ए दाई खोज दे ना वो, फूल सही टूरी ला चुकले। जिहाँ जाथों उहाँ देथे चाय, कोनो घर सीठा, कोनो लाल चाय। अभी तक ये वीडियो मात्र मनोरंजन के बनाए गए, गलती में क्षमा करें, धन्यवाद। हाय। त जम्मो संगवारी मन ला राम राम अउ जय जोहार। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म सीजन आने वाला हे बर बिहाव अउ शादी के, लेकिन ओकर से पहिली अभी सीजन ह चलत हे लड़की खोजई के। त वइसने लड़की खोजे बर गे हे हमर छत्तीसगढ़िया बाबू बड़े भैया राजन कर जी हा। अउ राजन भैया कहत हे कि बढ़िया सेवा भावी लड़की मिल जाए, तहन अउ का चाही। त चलो सुनथन भई। बर बिहाव के दिन हर आगे, महूँ जाहूँ जी टूरी खोजेला। बर बिहाव के दिन हर आगे, महूँ जाहूँ जी टूरी खोजेला। नइ जानो कोन गाँव में मिलही ना, कनवी खोरवी सब्बो चलही ना। सुंदर राहे सेवा भावी अउ का चाही। बर बिहाव के दिन हर आगे, महूँ जाहूँ जी टूरी खोजेला। बर बिहाव के दिन हर आगे, महूँ जाहूँ जी टूरी खोजेला। अउ संगवारी हो, जब भैया राजन कर ह हमर वॉइस मेलोडी किंग नितिन दुबे भैया ल बताथे, "लड़की खोज देना गुरुदेव मोर बर," अइसे कहिके, त नितिन भैया ह समझाथे घलो गा राजन भैया ल कि देख बाबू, जे ये शादी अइसे लाड़ू ए, जेन ह खाथे तहू पछताथे, अउ जे नइ खाए तहू पछताथे। त अपन का हाल ल बतात नितिन भैया ह, चलो आओ सुनथन। राजन कर बिहाव झन कर, झन कर जी तैं ह शादी, हाँ, झन कर जी तैं ह शादी। करके पछतावत हाबों, बड़ दुख मैं पावत हाबों, हो जाही करलाई भाई मान जाना जी। राजन कर बिहाव झन कर, झन कर जी तैं ह शादी, हाँ, झन कर जी तैं ह शादी। अउ संगवारी हो, अगर अभी तक आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब नइ करे होहू, त तुरंत सब्सक्राइब कर लो, काबर कि अइसने मनोरंजक वीडियो आप ला हमेशा देखे बर मिलत रथे। अउ संगवारी हो, एकर बाद चलथन हमर छत्तीसगढ़ के हैंडसम सिंगर बड़े भैया शुभम साहू जी, जेन ह अब्बड़ दिन के चालू कर डरे हे गा लड़की खोजे के, लेकिन समस्या ये आ जाथे संगवारी हो कि भैया ह चाय जगह जगह पी के परेशान हो जाए रथे गा। जेन घर जाथे तेन घर चाय देथे, त भैया कथे, "अब मत पीना पड़े ददा काकरो घर, हे भगवान, जल्दी मोला मोर सुवारी ला दिला दे," अइसे कहिके। त चलो सुनथन फेर कइसे कहत हे। जिहाँ जाथों उहाँ देथे चाय, कोनो घर सीठा, कोनो लाल चाय। अभी तक पी डरे हाबों मैं हा 20 हाफ चाय, अउ कोनो घर झन पीना पड़ जाए। मोर सुवारी मोला जल्दी मिल जाए, अउ कोनो घर झन पीना पड़े चाय। कोनो घर चाय संग म बिस्कुट ला लाए, मोर सुवारी मोला जल्दी मिल जाए। अउ संगवारी हो, किसी भी प्रकार के कार्यक्रम के लिए आप हमर से संपर्क कर सकथो। हमर नंबर हा नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में आप ला मिल जाही। अउ संगवारी हो, एकर बाद चलथन हमर बड़े भैया किशन सेन जी, जेन ह हलाकान घलो हो गे गा लड़की खोज खोज के। त ओ ह कथे माता राम ला, "तिही खोज न दाई, अब मैं त हलाकान हो गे हों, नी त का कर लूँ," कहत भैया। हाँ, सुनथन भई। ए दाई खोज दे ना वो, फूल सही टूरी ला चुकले। ए दाई खोज दे ना वो, फूल सही टूरी ला चुकले। रोज रोज खोज के हो गेंव हलाकान मैं हा, रोज रोज खोज के हो गेंव हलाकान मैं हा, लान लेहूँ कोनो ला भगा के। लान ले ना रे, कोन ला लानहूँ कथस ते? बड़ा डरवात हस हमन ला। ए दाई खोज दे ना वो, फूल सही टूरी ला चुकले। ए दाई खोज दे ना वो, फूल फूल सही टूरी ला चुक ले। अउ संगवारी हो, ये वीडियो म पूरा लिरिक्स लिखे में मोर मदद करे हे भाई खुमेंद्र निषाद जी, जेन ह बहुत ही सुंदर सुंदर छत्तीसगढ़ी गाना घलो लिखथे। त अगर आप एक कलाकार हरो अउ आप ल छत्तीसगढ़ी गाना के जरूरत हे, त भाई से जरूर संपर्क करो। ओकर नंबर ह नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में आप ल मिल जाही। अउ संग संग अगर आप ल नवा गाना के रिकॉर्डिंग करवाना हे, वो भी आपके बजट में, त आप ओकरो लिए हमर आकाश फोक स्टूडियो में संपर्क कर सकथो। बहुत ही सुंदर बजट में आपके नवा गाना तैयार हो जाही। त वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू, अउ ये वीडियो ला खूब शेयर करहू, अउ चैनल ला सब्सक्राइब कर लूहू। तब तक बर राम राम अउ जय जोहार।